साहब मजा लेल कई बंगलिनिया आगे हाँ आगे पुजवा सखी की बात है ये कंबैल गेल कलकतिया सखी आगे तोर पिया कलकतिया कमावे गए तो ओकरा में की हो लगे सखी आए रख लेलक रखनिया काहे सखी तो काहे से बोलो सखी पिया बाबा नजर के रह लागल है जरूर तोरा काहे से लगो हो सखी तो पियवा के नजर दूसरा से लगल है आए कर सटावे हमरा भगावे पिया दूर ओ ओकरा से हटाबो है तोरा दूर करो हो सखी तो तोरा कैसे लगो हो सखी मोल जहे हारी देखी कर हनिया ओ और कुछ करो है की सखी आधी रात उठ के बोले आगे की बोलो है आधे रात उठ के हो सखी आए मंगल वाला भाषा अच्छा बंगलिनिया ला भाषा बोलो तो सच्चे में लोग बंगली से फंस गलो सखी तो तोरा कैसे लगो हो सखी आगनियर जहरे मोरा बनिया गे सखी काहे सखी आग जिसन जवानिया तोर काहे जानू सखी काहे जो आग जिसन तोर जवानिया साहब मजा लेला कई बंगलिनिया सखी अच्छा तो सखी हम जा रहा पियवा आगलो दिल्ली से कमा के जाओ जोरे सोतबा और जा वीडियो देखो अब समझ चैनल सब्सक्राइब करे तो ऐसे मजेदार कॉमेडी फिर से ले